सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अफगानिस्तान से कल दूगो जहाज से 392 आदमी के भारत लावल गेल, जेकरा में अफगानिस्तान के दूगो सांसद नरेंद्र सिंह खालसा आउ अनारकली होनियार भी शामिल हथ। जातीय जनगणना के लेके बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के नेतृत्व में 11 सदस्यीय दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से आज करत मुलाकात। बाबा बर्फानी के गुफा में पहुंचल छड़ी मुबारक। एकरे साथे अमरनाथ यात्रा ई बच्छर संपन्न हो गेल। अपन देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 30,948 तक पहुंच गलक। अबले 24 घंटा में 403 आदमी के कोरोना से मौत के खबर है। देश में कोरोना के तीसरका लहर के आशंका अब दिन पर दिन कम हो जा रहा है। भाजपा नेता एल गणेशन के बनावल गेल मणिपुर के राज्यपाल। 94,000 शिक्षक पद लेल बिहार में काउंसलिंग करवावल गेल हल, बाकी आधा सीट खाली रह गेल। फूलन देवी के 30,000 स्मृति चिन्ह के ऑर्डर वीआईपी पार्टी देलक है। पेट्रोल और डीजल के दाम लम्हा समय बाद 20 पैसा कमल है। लद्दाख में कृत्रिम झील फटे से आयल बाढ़, मुख्य सड़क से कैकन गो गांव के संपर्क टूट गया। अफगानिस्तान से लोग के निकाले लेल अमेरिका लगौलक है रोजाना 18 गो विमान। तालिबान हवाई अड्डा पर भगदड़ मचे से 7 आदमी के मौत के खबर है। मालबार अभ्यास 26 तारीख से होत। भारत के दूगो नौसेना के पोत गुआम द्वीप पहुंचल। इजराइल सीमा पर हिंसक प्रदर्शन के बाद गाजा पर बमबारी कैल गेल। पाकिस्तान के करतारपुर गुरुद्वारा खोले के निर्णय जल्दी ले जा सका है। अमेरिका में बाढ़ और बारिश से कहर मचल है तो उन्हें मैक्सिको में तूफान आफत मचौले है। सावन पुनिया के अवसर पर बोध गया के महाबोधि मंदिर में जरावल गेल एक साथे सैकड़ों दिया। दंडी बाग में पंप कर्मी से मारपीट करल गेल, जकरा चलते गया शहर के आधा आबादी के 12 घंटा तक पानी के सप्लाई बंद रहल। देश में कल्याण लेल सावन पुनिया के अवसर पर विष्णुपद देव घाट में करल गेल फल्गु आरती। डोभी चेकपोस्ट पर 164 किलो गांजा के साथे एगो तस्कर के गिरफ्तार करल गेल। खरगोश के इलाज में लापरवाही बरते पर जज के बॉडीगार्ड महिला डॉक्टर पर दर्ज करवौलक प्राथमिकी। और अब कुछ खेल के समाचार। जमैका के फरट्टा धाविका Elaine Thompson Herah Prefontaine Classic athletics प्रतियोगिता में विश्व रिकॉर्ड से चूक गेलन। पूर्व राष्ट्रीय फुटबॉल कोच और ओलंपियन सैयद शाहिद हकीम के 82 बच्छर के उम्र में निधन हो गलक। मोहन बगान एएफसी कप में मालदीव के 3-1 से हरौलक। अंडर 20 एथलेटिक्स प्रतियोगिता में शैली सिंह लंबी कूद में महज 1 सेंटीमीटर से स्वर्ण पदक लेवे से चूक गलन। पाकिस्तान और वेस्ट इंडीज के बीच खेले जाए वाला दूसरका टेस्ट के दूसरका दिन बारिश के भेंट चढ़ गलक। अब जहां तक मौसम के सवाल है, अभी गर्मी है, पानी होवे के पूरा संभावना है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में 4-5 बेर नीमन से साबुन से हाथ धोथिन। जो उम्र 18 बच्छर से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम।